नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। युवा पीढ़ी गी नशे थमां दूर रक्खने गितै केई स्कीमां जेह्ड़ियां चलाइयां जा करदियां, उ'नेंगी खेढें बक्खी जेह्ड़ा उं'दा रुझान बधाया जा करदा ऐ। इस्सै दे तैह्त मजालता हायर सकैंडरी स्कूल च जेह्ड़े क्रिकेट दे ट्रायल करवाए जा करदे न। एह्दे उप्पर ज्यादा जानकारी लैने साढ़े कन्नै न जोनल स्पोर्ट्स ऑफिसर श्री करतार सिंह, उं'दे थमां जानकारी लैने पूरी जेह्ड़ी ट्रायल जेह्ड़े लैते जा करदे न एह्दे उप्पर, ते कदूं थमां जेह्ड़े कदूं तक्कर एह् ट्रायल जेह्ड़े चलने। सर, नमस्कार। नमस्कार जी, बहुत बहुत शुक्रिया। जेह्ड़े ट्रायल जेह्ड़े लैते जा करदे न, इं'दे उप्पर जेह्ड़ी जानकारी देओ। हां, एह् ट्रायल साढ़ा जेह्ड़ा ऐ, एह् 18 टू 35 एज ग्रुप ऐ, जेह्ड़े बच्चे 18 साल तो उप्पर न और 35 साल तो अंदर। तो उ'नें बच्चें दा एह् ट्रायल ऐ रक्खे दा ऐ साढ़े डिपार्टमेंट दी तरफा। एह् एलजी रोलिंग ट्रॉफी दे नांऽ उप्पर एह्, मतलब, अज्ज जेह्ड़ा एह् ट्रायल चला दा। और एह् साढ़ा 4 दिन दा प्रोग्राम ऐ, जिस बिच साढ़े 2 दिन क्रिकेट दे ट्रायल चलने न और 2 दिन उस बिच कबड्डी ऐ, वॉलीबॉल ऐ और बास्केटबॉल ऐ। अज्ज साढ़े कोल बच्चे, असें सत्त पंचायत दे बुलाए दे न। कोई साढ़े कोल 40 बच्चे अजें तक पार्टिसिपेट करी चुके न और इं'दा ट्रायल बाकायदा चला दा ऐ। जेह्ड़ा बी असें, जिस स्हाबै साढ़ी कमेटी ने इ'नेंगी डायरैक्शनस दित्ती दियां कि किन्ने 2-2 ओवर जां 1-1 ओवर दा जेह्ड़ा बी ऐ, और जेह्ड़े बी बैस्ट बच्चे आंदे न और उस कमेटी दे मताबक उ'नेंगी असें ओह् सिलैक्शन बिच रक्खना और इक टीम बनाइयै नैक्सट राउंड जेह्ड़ा साढ़ा इंटर ब्लाक लैवल दा, डिस्ट्रिक्ट लैवल दी टूर्नामेंट होनी ऐ, उत्थै एह् बच्चे जेह्ड़े न अग्गें जाने न। सर, एह् सिर्फ स्कूली बच्चे न जां बाह्र दे बी जेह्ड़े? इस बिच असें स्कूल दे बच्चे बी साढ़े पार्टिसिपेट करा दे, जेह्ड़े 18 साल तो उप्पर न, जेह्ड़े अंडर 19, 19 आह्ले बच्चे आई गे न साढ़े, और जेह्ड़े बाह्र दे नान स्टूडेंट्स न जेह्ड़े, मतलब ओह् 35 साल तक उ'नेंगी अलाउ कीता जाग। सर, एह् जेह्ड़ी जोन दे बाद जेह्ड़े ट्रायल अग्गें होने इंटर ब्लाक दे, ओह् कदूं थमां जेह्ड़े शुरू होने? ओह् 13 तारीख गी, 13/9 गी ओह् डिस्ट्रिक्ट लैवल बिच सुभाष स्टेडियम उधमपुर च होने न। ते ओह्दे आस्तै असें टीम बाकायदा ओह्दी रजिस्ट्रेशन, पैह्लें रजिस्ट्रेशन करने न, ओह्दे आस्तै जेह्ड़े जरूरी डाक्यूमेंट्स न ओह् बच्चें कोला असें मंगाई लैते दे न, जित्थै आधार कार्ड ऐ, अकाउंट नंबर ऐ उं'दा, पेरेंट एज बगैरा, ते ओह् सारा कुछ असें, उं'दा फोन नंबर ऐ, ओह् बाकायदा इक प्रोसेस ऐ जेह्ड़ा आनलाइन पोर्टल उप्पर रजिस्ट्रेशन होई होंदी, और उसदे बाद ओह् जेह्ड़े बच्चे सिलैक्ट होङन ओह् अगले राउंड बिच जाने, और उत्थूं जेह्ड़े सिलैक्ट होङन ओह् फिर साढ़ा इंटर डिस्ट्रिक्ट कंपीटिशन जेह्ड़ा होना ऐ उत्थै उ'नें पार्टिसिपेट करना ऐ। अग्गें जेह्ड़ा पार्टिसिपेट इ'नें करना, किश होर टीचर बी साढ़े कन्नै न, इं'दे थमां बी जानने आं कि इं'दा केह् गलाना ऐ। जेह्ड़ा अगर एह् टूर्नामेंट होआ करदी ऐ, बच्चें दा जेह्ड़ा रुझान ऐ, इक तरफ अगर युवा पीढ़ी दिखचै तां नशे दी तरफ जेह्ड़ी खिचुआ करदी ऐ, क्रिकेट जां होर दूए खेढें उं'दे उप्पर किन्ना जेह्ड़ा असर जेह्ड़ा ओह् खेढें बक्खी होंदा? सर। सर जी, जि'यां साढ़े जेडीपी साहब ने बोलेआ कि साढ़े अज्ज जे cricket LG trophy, rolling trophy cricket दी जो ट्रायल होआ करदे न, ते एह्दे कन्नै बच्चें गी आपूं बिच्चें थोह्ड़ा फ्रैंडशिप होंदी ऐ, दोनों टीमें अलग-अलग जोन दे बच्चे आए दे, उं'दे कन्नै मिलाप होंदा ऐ, ते एह्दे कन्नै थोह्ड़ा होर बी ज्यादा बढ़ावा मिलदा ऐ। तो साढ़े अज्ज क्रिकेट दा ट्रायल ऐ, कल बी होना क्रिकेट दा ट्रायल, ते परसों साढ़ी कबड्डी ऐ, वालीबाल ऐ, ते एह्दे बिच बी अलग-अलग पंचायत दे बच्चे आने न, ते ओह्दे बिच्चा बी सिलैक्शन होनी, जि'यां साढ़े साहब ने आखेआ, साढ़े जेडीपी साहब ने बोलेआ कि ओह्दी सिलैक्शन अस, साढ़ी टीम बैठी दी ऐ, ओह् सारी करा दे। उस टीम दे तैह्त साढ़ा फिर डिस्ट्रिक्ट लैवल जेह्की टूर्नामेंट होनी एमई स्टेडियम उधमपुर, तो सुभाष स्टेडियम उधमपुर च साढ़ी टूर्नामेंट होनी ऐ। उत्थै भी सारी डिस्ट्रिक्ट दी टीम इक जोन वाइज बननी, साढ़ा जि'यां मजालता जोन ऐ, साढ़ी इक टीम उद्धर जानी ऐ पूरी पंचायतें मलाइयै। ते एह्दे कन्नै इत्थै बी मलाप होना ऐ, उत्थै बी जाइयै साढ़ा सारा बच्चें दा आपस जेल्लै दूए डिस्ट्रिक्ट कन्नै मिलङ, होर बी डिस्ट्रिक्ट आने, जि'यां साढ़े अलग-अलग किस्म स्टेटें हैं, डिस्ट्रिक्ट हैं, जितने भी डिस्ट्रिक्ट हैं, उनसे बच्चों के जितने आएंगे, उनके साथ उन बच्चों का मिलाप होगा। तो उसी के तहत जिनकी नशाखोरी, जो बच्चे नशे करते हैं, और भी कोई आगे पीछे जो कोई नशा करते हैं, कोई तंबाकू खाता है, कोई बीड़ी पीता है, कोई सिगरेट पीता है, कोई ड्रग्स लेता है, ये बहुत कर बीमारी आज ड्रग्स की चली है, तो वो दूर होने के चांस हैं। जी। Thank U. शुक्रिया। ओह्दे कन्नै थोह्ड़ा जेह्ड़ा बच्चें दा रुझान ऐ खेढें बक्खी होना ते नशे थमां ओह् दूर जाना ऐ। होर बी सर साढ़े कन्नै हैन, जित्थै थमां जानने आं। सर, केह् नांऽ? साढ़ा नाम बलकार सिंह ऐ। लेक्चरर बलकार सिंह, मजालता हाई सकैंडरी च गै लग्गे दे न। सर, केह् आखना चांह्दे, थुआढ़े जेह्ड़े इक लोकल बी हो तुस ते अपने जेह्ड़े पंचायत जां होर आस्सै पास्सै दे जेह्ड़े युवा न, ओह् जेह्ड़े इत्थै खेढने गी आए न? इं'दे कन्नै बच्चें दा इक तां मेल मलाप बधदा, इक दूए कन्नै इंटरैक्शन होंदी बच्चें दी, ते दूआ बी जेह्ड़ा नशा मुक्ति दा बड़ा ओह् ऐ, बड़ा इत्थै साढ़े इलाकै बी बड़ा जैदा होई दा। ते ओह्दे कन्नै एह्दे पर ते असर ते पौंदा गै। जी। कैंह् जेह्ड़ा टाइम उद्धर बच्चे करदे ते इद्धर बच्चे औन, ते टाइम इद्धर कंज्यूम करी लैन, ते ओह्दे कन्नै नशा मुक्ति दा थोह्ड़ा जेहा फर्क ते पौंदा पौंदा। जी, ते मेरी ते इ'यै ऐ, जी, एह् बच्चें गी इं'दे बड़ी चढ़ियै हिस्सा लैना चाहिदा। हां, ते असें लोकें गी, इ'नें बच्चें गी प्रमोट बी करना चाहिदा, भी इं'दे गेम च हिस्सा लैओ। बिल्कुल। बस। शुक्रिया। बच्चें गी जेह्ड़ा प्रमोट बी करना चाहिदा ते बच्चें बी जेह्ड़े हिस्सा इत्थै लैना चाहिदा। जेह्ड़ा एह् जेह्ड़ी ट्रायल जेह्ड़े लैते जा करदे न, इक अच्छा जेह्ड़ा प्लेटफार्म जेह्ड़ा मुहैया जेह्ड़ा कराया जा करदा, यूथ स्पोर्ट्स एंड डिपार्टमेंट पासेआ जेह्ड़ा एह् करवाया जा करदा। तुस दिक्खी सकदे ओ कि जेह्ड़े बच्चे इत्थै ट्रायल देने गी आए, किश खेढा करदे न, किश बैटिंग करा करदे न, ते होर जेह्ड़े दूए बी हैन, जेह्ड़े बक्ख-बक्ख पंचायतें थमां इत्थै जेह्ड़े पुज्जे दे न। सिलेक्शन कमेटी बी जेह्ड़ी इत्थै ऐ, सिलेक्शन कमेटी कन्नै बी थोह्ड़ा बहुत जेह्ड़ा राबता करने आं। सिलेक्शन कमेटी तुस दिक्खी सकदे ओ कि पूरा जेह्ड़ा रिकार्ड जेह्ड़ा बच्चे आए दे न, कुत्थुआं आए दे न, पूरा जेह्ड़ा जानकारी जेह्ड़ी उ'नें अपने रिकार्ड अपने कोल जेह्ड़ा सांभियै रक्खे दा। इं'दे थमां थोह्ड़ी जानकारी जेह्ड़ी हासल करने आं, किन्ने ओवर बैटिंग कीती जा करदी ऐ, किन्ने इक बालर जेह्ड़े ओवर इत्थै करवाए जा करदे न। जी सर। हां जी, नमस्ते सर। किन्ने इक जेह्ड़े ट्रायल जेह्ड़ा चला करदा ऐ, किन्ने बालर गी तुस इक जेह्ड़ा ओवर देआ करदे? सर, असें फिलहाल जेह्ड़े बॉलर न साढ़े, असें तिन्न ओवर देआ ने उसी। पर भी दिक्खा ने, अगर ओह् अच्छी बॉलिंग करा दा, उसी कंटिन्यू करा ने। ते बैट्समैन जेह्ड़े, उसी दो ओवर देआ दे। एज ए ट्रायल, अगर अच्छा खेला दे, उसी अस थोह्ड़ा कंटिन्यू करा ने आं। दिक्खा ने कि केह्ड़ा प्लेयर साढ़ा जेह्ड़ा शैल खेला दा, उसी अस मौका देना अग्गें, ब्लाक लेवल, इंटर पंचायत ब्लाक लेवल, जेह्ड़ी साढ़ी टूर्नामेंट डिस्ट्रिक्ट लेवल उप्पर होआ दी, ओह् अस इत्थै सिलेक्ट करियै 16 प्लेयर असें अग्गें भेजने। ते नौजवानें आस्तै कोई सनेहा जेह्ड़ा तुस खेढें दे राहें देना चांह्दे ओ? अज्ज नौजवानें ताईं सर इ'यै सनेहा ऐ कि ज्यादा कोला ज्यादा जेह्ड़े स्पोर्ट्स बच्चे आन, ताकि जेह्ड़े दूए तरीके लोक गलत चक्करें च पेई जंदे न, नशे बगैरा च, ओह्दे कोला बेचारे ओह् खेलने च आन ते इक तंदरुस्त रौह्न और इक नशे कोला साइड उप्पर होई जान ओह्। शुक्रिया, जानकारी दित्ती। किन्ना ओवर जेह्ड़े इक जेह्ड़ा ऐ बैट्समैन गी दित्ते जा करदे ते बॉलर गी जेह्ड़े दित्ते जा करदे न। मेन मकसद इ'यै ऐ कि बच्चें दा जेह्ड़ा हुनर ऐ, देहाती होन चाहे दूए, उ'नेंगी इक मौका जेह्ड़ा प्लेटफार्म मुहैया कराया जा करदा। दूआ जेह्ड़ा नशा ऐ, नशे थमां उ'नेंगी दूर रक्खने दी कोशश कीती जा करदी ऐ। फिलहाल देओ इजाजत, नमस्कार।